ए भैया, एगो लड़की के नई नई शादी भइल बा हो। जब वो पहली बार गवना गईली और गवना से फिर जब नैहर वापिस अली तो ओकर कुल सहेली मिलला के बाद पूछतिया, ए सखी जब तू गवना गईलू तो पहली बेरा में और पहले दिन का भइल थोड़ा बतावा ना। तो लड़किया बतावतिया हो, अरे पहला सखी गईली हो जब गवनवा। ए सखी सुना हो, अरे पहला सखी गईली हो जब गवनवा। बाती बाती में सजानवा गजब कइले हो, गजब कइले कवना राती में बोला मुआ गजब कइले। ए सखी एकरे आगे और का भइल हो, बतावतिया। अरे से जिया पे अइले सखी सैया लइके मिठैया। ए सखी अरे से जिया पे लइले सखी सैया जी लइके मिठैया। अरे खाके भइले सुतैया गजब भइले हो, गजब भइले कौना राती में बला मुआ गजब कइले। ए सखी अरे खुल के बतावा कि सही सही का भइल। तो लड़किया भैया बतावतिया, अरे टूट गईले बाली बिंदिया, अरे टूटले कंगनवा। ए सखी का बताई हो, अरे टूट गईले बाली बिंदिया, अरे टूटले कंगनवा। दहले वही दिन वो जानवा गजब भइले हो, गजब भइले कवना राती में बला मुआ गजब कइले। अरे बाप रे बाप, हमें लगा था कि तोहार मिजाज गड़बड़ाए गए। हाँ सखी का भइल सुना। अरे कितना बताई पिया
उमेश के कहनवा ए सखी अरे कितना बताई उमेश पिया के कहनवा शशि के छूटल लछनवा गजब भइले हो गजब भइले गवना राति में बला मुआ गजब कइले।